कृतनिर्धारा वयं तु कृतनिर्धारा अवनितलं पुनरवतीर्णस्य संस्कृतगङ्गाधारा धीरभगीरथवंशोऽस्माकं वयं तु कृतनिर्धारा वयं तु कृतनिर्धारा निपततु पण्डितहरशिरसि प्रवहतु नित्यमिदं वचसि निपततु पण्डितहरशिरसि प्रवहतु नित्यमिदं वचसि प्रविशतु वैयाकरणमुखं पुनरपि महता जनमनसि पुत्रसहस्रं समुद्रदंस्य यान्तु च जन्मविकारा यान्तु च जन्मविकारा धीरभगीरथवंशोऽस्माकं वयं तु कृतनिर्धारा वयं तु कृतनिर्धारा ग्रामं ग्रामं गच्छामः संस्कृतशिक्षां यच्छामः ग्रामं ग्रामं गच्छामः संस्कृतशिक्षां यच्छामः सर्वेषामपि तृप्तिहितार्थं स्वक्लेशं न विगणयेम कृते प्रयत्ने किं न लभेत एवं सन्ति विचारा धीरभगीरथवंशोऽस्माकं वयं तु कृतनिर्धारा वयं तु कृतनिर्धारा या माता संस्कृतिमूला यस्या व्याप्तिः सुविशाला या माता संस्कृतिमूला यस्या व्याप्तिः सुविशाला वाङ्मयरूपा सा भवतु लसतु चिरं सा वाग्माला सुरवाणीं जनवाणीं कर्तुं यदामहे हृदि शूरा यदामहे हृदि शूरा धीरभगीरथवंशोऽस्माकं वयं तु कृतनिर्धारा वयं तु कृतनिर्धारा अवनितलं पुनरवतीर्णस्य संस्कृतगङ्गाधारा धीरभगीरथवंशोऽस्माकं वयं तु कृतनिर्धारा वयं तु कृतनिर्धारा